थोड़ा आवाज बढ़ाइए भैया। फुल, तोर तरफ से फुल होही भैया, मैं समझत हूँ, लेकिन यहाँ पे बिल्कुल सुनाई नहीं देत हे, खुद आके सुन लेना भैया, या फिर माइक चेंज कर दीजिए आप। हाँ, अभी सुनाई दिया। Hello, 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 hello. Shri गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जसु, जेहि दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। लोकाभिरामं रणरंगधीरं, राजीवनेत्रं रघुवंशनाथं, कारुण्यरूपं करुणाकरन्तं, श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। रामायण आरंभ सुनी, आयहु चतुर सुजान, और सीतापति के पद कमल, बंदी बने हनुमान। तुलसीदास के पद कमल बारंबार मनाओ, और गुण गावो सिया राम के, हनुमत हो सहाय। बेगी हरो मोरे कष्ट महाप्रभु, जो कछु संकट होए हमारो। कौन सा संकट मोर गरीब को, जो तुमसे नहीं जात है टारो। लाल देह लाले लसे, अरु धर लाल लंगोट, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। बोल सियापति रामचंद्र की जय हो, बोले गोस्वामी तुलसीदास की जय हो। निवेदन हे, जतका झन राम कथा सुने ल आए हो, आप सबसे निवेदन, हम जतका बेर के आए हन, ततका बेर के देखत हन, दाई हो, दीदी हो, के एती भले रामायण कथा बतैया रामायण बतात हे, लेकिन आपके बीच में अपन अपन टाइप के महाभारत चलत हे का? त निवेदन हे, अपन अपन महाभारत ल कुछ देर तक छोड़ना हे। श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण। रामायण सुने बर आ हन त अपन तन, मन और धन तीनों के साथ हम रामायण सुने बर बैठे। हरि अनंत हरि कथा अनंता, कहई सुनई सब विधि सब संता। वो भगवान के कथा में आप सब ला हम जोड़े के प्रयास करबो, जेन ला बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी संत मन तक नइ कहि सकिस, त हमर असन अबोध लइका मन काला कबो। दाई हो, दीदी हो, भैया हो, जतका भी रामायण मंडली के व्याख्या ला आप सुने हो, अभी जतका भी प्रस्तुति आप सुने हो, तो उखर व्याख्याकार मन ला ये समझो कि वो मन हा कॉलेज में पढ़इया प्रोफेसर आय, कॉलेज में पढ़इया प्रोफेसर आय, हाई स्कूल में पढ़इया व्याख्याता आय, लेकिन हमन जेन बैठे हन ना, तेन आंगनबाड़ी में पहिली दिन आहन मान के चलो। उही मति के साथ आप हमर भाव ला सुनहू, निवेदन हे आप सबसे। हमला ना तो राम कथा कहे ला आय, ना राम कथा के सुमरन करे ला आय दाई हो, हम तो केवल राम नाम के चर्चा करे बर आपके बीच में आए। राम नाम के सुमरन करत कतको झन तर गे, अउ उही राम नाम के गुणानुवाद करे बर आप सबके बीच में हम आए। राम नाम आधार जिन्हें, वो भव में राह बनाते हैं, और जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तर जाता। वही राम कथा के साथ में हम सब जुड़े के प्रयास करबो। और हम सबला राम कथा कहे के और सुने के ये सौभाग्य देवैया पूरा कुंदरू पारा के रहनिवासी मन ला हम कोटिशः धन्यवाद ज्ञापित करथन, जिन मन ह आज राम कथा रूपी मंदाकिनी ला हमर ये कुंदरू पारा में प्रवाहित करत हे। और ये राम कथा रूपी मंदाकिनी में गोता लगाए बर बइठे अपन दाई ददा ला 5-5 रुपया देन, दाई कुरकुरे खाहूं, चिप्स खाहूं कहिके बार बार जोजियइया, नइ दे दाई ददा ह त ओकर जेब ले चोरा के बाजू वाले दुकान में जाके नड्डा मुरकू पापड़ के लेवइया, राम कथा होत रथे तेकर आघू में बइठ के रामायण मंडली वाला मन ला लालच देखइया गांव के छोटे छोटे लइका। बचपन में सपना देखे रिहिस के हम डॉक्टर बनबो, वकील बनबो, पुलिस बनबो, कमांडो बनबो कहिके, लेकिन सपना पूरा नइ होइस। तब वो अपन वो दुश्मन मन ला मारे के सपना ला फ्री फायर के माध्यम से साझा करइया गांव के युवान साथी। और विष्णु देव साय के कृपा ले साय साय हर महीना 1000 रुपया झोंकइया, वो 1000 रुपया ला आधार कार्ड से निकाल निकाल के स्नो पाउडर लेवइया, अपन कड़ा मेहनत ले घर आंगन ला स्वर्ग जइसे महकइया गांव के सबो दीदी महतारी हो। और घर में आए सबो सगा सोदर मन बर बढ़िया व्यवस्था करइया, घर ले सोज सोज जवइया, फेर आए जन हालत डोलत अवइया गांव के सबो सियान, अउ ए जिनगी के रद्दा में हमर अंगरी धर के रेंगइया, ये कुंदरू पारा के सबो सियान मन के आप सबके पौरी में शुभांजलि मानस परिवार, ग्राम बरगाही, जिला संस्कार धानी राजनांदगांव के छोटे छोटे लइका मन के डहार ले सादर पायलागी हे, सादर स्वीकार करव, सादर स्वीकार करव, सादर स्वीकार करव कि जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी, और बंदऊँ सबके चरण कमल सदा जोरि जुग पानी। इही भाव के साथ आप सबके पौरी में सादर प्रणम्र भाव निवेदित हे कि हम अपनों को अपनों के नाम करते हैं, हम अपने को अपनों के नाम करते हैं। आप जैसे राम भक्तों को हम याद सुबह शाम करते हैं, और हमें याद है अपने माता पिता के दिए हुए संस्कार, इसलिए सबसे पहले आप सबके श्री चरणों को प्रणाम करते हैं, आप सबके श्री चरणों को प्रणाम करते हैं। संग में बहुत बहुत धन्यवाद कोकिल कंठ के धनी सेमरतरा मानस मंडली के बहुत शानदार व्याख्याकार भाई युगल किशोर जिज्ञासु जी, जेन साथ में आप मंच संचालन भी करत हो और एक शानदार व्याख्याकार भी हो। एक बार जोरदार ताली हमर भाई युगल किशोर जिज्ञासु जी के नाम। और साथ ही साथ में छत्तीसगढ़ ला एक अमिट पहचान देवइया परम श्रद्धेय घेवर यादव जी भी हमर बीच में बइठे हे। आपके पौरी में घलो सादर पैलागी, एक बार जोरदार ताली आदरणीय श्री घेवर यादव जी के नाम। अउ छत्तीसगढ़ के नामचीन कलाकार मन भी बइठे, जिकर नाम हम नी ले पात हन, लेकिन सबके पौरी हम सब झन लइका मन सादर पैलागी सुपुर्द करत हन, सादर स्वीकार करहू। और आप सब ले निवेदन, एक बार जोरदार जयकारा होय, ओकर बाद हम राम कथा में जुड़बो। निवेदन अइसे दोनों हाथ ला, हाँ, जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला टांग देव, अइसे कहा, अइसने, हाँ। काबर दाई हो, जब स्कूल में लइका जाथे ना, जब स्कूल में लइका जाथे युगल भाई, त स्कूल में मैडम अउ सर मन करा जाके हाजिरी भरवाना जरूरी रथे। जब हमन रोजगार गारंटी में जाथन, त मेट मन कर जाके हाजिरी भरवाना जरूरी रथे। अउ अइसने राम कथा रूपी पंडाल में बइठबे ना, त दोनों हाथ उठा के जयकारा लगाना जरूरी रथे। त अइसे दोनों हाथ ला बढ़िया, अपन अपन हाथ ला डीडी कर डरो, अइसे, हाँ। अउ दीदी, तहूँ, हाँ, अइसे। सब ला जोर से जयकारा लगाना हे। बोल सियापति। उही ल चेक करत रहे हो। काबर जब गाना चालू होथे त हमर दीदी पहिली माइक ल चेक करथे, गाना गाए से पहिली। वइसने जयकारा बोलाए से पहिली आप सब ल चेक करत रहेन कि जागत हो त नहीं कहिके। अब सब ल जयकारा बोलाना हे। बोले सियापति रामचंद्र की, बोले उमापति महादेव की, बोले गोस्वामी तुलसीदास की, बोले अपन अपन घर वाले की। बहुत बहुत धन्यवाद। जिन मन जय बोले हो, नहीं बोले हो, तहु मन ला कोई दिक्कत नहीं है। जाकी रही भावना जैसे, प्रभु मूरत देखी तिन तैसे। उही भाव के साथ हम जुड़े के प्रयास करबो। आओ, एक छोटे से भजन आपके बीच रखन, ओकर बाद हम सब ला परोसे के सुंदर से विषय रामचरितमानस के दूसरा सोपान अयोध्या कांड के दोहा क्रमांक 26 के साथ में हम सब आप सब ला जोड़े के प्रयास करबो। बोल सियापति रामचंद्र की।